संगवारी हो, अभी हो गे बिहना के बेरा, तो हमन ह हवन नानी घर। तो आप मन पहली पार्ट में सब झन से मिले हो, तो आज हमन ह का का मस्ती करबो, अउ हमन ह देखे ह रात भर झांकी नाचा। तो संगवारी हो, आज बिहान दिन हमन ह का का करबो, तेला पूरा देखू अउ बने रहू आखिरी तक। तो हमन ह जावत हन अभी आबादी घूमे ला। तो देखो संगवारी हो, ओती हमर मामी ह झाड़ू लगावत हो दे। ए देखो, के बजे उठेस वो? 7 बजे। ए देखो, 7 बजे उठे, सब उसनिंदा हे संगवारी हो, अभी महू उसनिंदा हों। देखो, एती मौसी हे, तो मौसी सन हमन बहुत हंसी मजाक करने वाला हन, तो बने रहू वीडियो में आखिरी तक। चलो, जाबो अब हमन हा आबादी। जाथन संगवारी। जाथन संगवारी हो आबादी। संगवारी हो, देखो, ए हरे बारी, मतलब एक साग पान वाला बारी हरे, तिहा नानी ह तारा लगा के रखे हे, देखो, खोल ना हो। ऊपर डाहर पूरा भोंगरा हे ओदे। तिजोरी असन तारा लगा के रखे हे भाई। ए, देखो का का हे बे, नानी मन के बाड़ी में हरे, नानी मन के बाड़ी। नानी मन के राहेर। अरे दाद रे, नी बाँचे, अब तो ये नी बाँचे रे। कतना फरे हे। कहाँ हे? झिल्ली में बंधा हे। कहाँ रे या? देखो, तिजौरी में पैसा रखे, तइसे लागथे। कहाँ हे? आई हाँ या। एक ठक देखो। साग ला खवात हे, अब्बड़ फरिस हे, वो मन ह तो। कहीं फुसका नहीं फरिस हे। कहीं डारे बर एक ठक, दू ठक डोरी दे। हो, हमन ला एक झन अउ मौसी मिल गे। तो देखो, ए हरे हमर माँ के काकी के बेटी, मतलब हमर मौसी। तो देखो, ये भी हे भाग ले लो का? तब हमर मौसी। जय जोहार। हाँ, का नाम हे वो तो? तारा। हाँ, देखो, हमर मौसी हरे। हाँ, चल। ए, पूरा रौंदा ही हो। वो रौंदे कर धन दादा। एकर भला हे कर। पूरा रौंदा ही हे मन पूरा। वादे कर चल। ये तिल जाए, ये तिल मोसी काली पानी पानी वो। तांत्रिक काका गाना कहीं के। तो हमन आ गे हन हमन नानी मन के आबादी बाड़ी में। तो देख सकत हो कोन कोन आहन, त हमन ह जगह खोजत हन हमर मौसी के नाचे बर। तो नाचे वाला वीडियो ह आप मन ला दूसरा वीडियो में मिलही संगवारी हो। तो पहली ए वाला वीडियो आही जेन ला अभी मैं बनावत हव। तो मौसी के नाचे वाला वीडियो ह बाद में मिलही आप मन ला, तो अगोरा करत रहू। तो अभी हमन ह देखो भांटा वांटा फरे हे, ते मन ला नानी ओती टोरत हे। जय जोहार संगवारी हो, मैं तैयार रखे रखूं। हाँ, त अभी कहाँ पर हस वो नानी गाँव? अभी का महा उत्सव कथे तिसने होवत तेल देखे ला, हाँ, ना अभी ये दाई घर आबादी आ, हाँ। हाँ, हाँ, त अभी का करत हस त? ये भाजी टोरबो, भाजी। सही, का भाजी हे वो? ये कांदा भाजी हरे, ज्यादा खा देबे पेट पिराथे। हाँ, ले त। अरे हो, मौसी हा वीडियो बनाए के मारे पूरा नानी घर के भाजी मन ला रौंदे हे, नानी अकरहा गारी दी। त एती हमर नानी मन ह टोरत हे सेमी, न वो? देखो, ए चिरपोटी पताल ए संगवारी हो, ए दे, जेन हा हमर बहुत सुंदर लागथे संगवारी हो, ये चिरपोटी पताल हा। देखो, ए हरे देसी टमाटर न वो, देसी पताल। हाँ, ए भले छोटे दिखत हे संगवारी हो, लेकिन ना एमे खटास बहुत ज्यादा रथे, बहुत सुंदर लगथे एकर चटनी हा। चलो न तया। एती देखो, सब झन सेमी टोरत हे, हमर नानी बो हे भई एला। ना वो? जा। सुनत हे, पानी कांजी, दवाई बुटाई नहीं सीते। अब आत हो तो नहीं है, बेरल निकाल के आवत हो, समय निकाल के। हाँ। कमात हो, धरा रखता, घर बुता लागत हो। का करही, लइका मन मिस्त्री हे ते। आय नहीं बारी बखरी में साग खाया बो दे हूँ। साग खाया? हाँ। ये दे हूँ। दाई, तोर मइके कोन गाँव हरे वो, नानी? खट्टी का बेटी। हाँ। दाई, दाई। ओ। ए, तुहर नल कतना बेर चलथे दाई? आथन त बंदेच रथे, सुत के उठथन त भोल बंदेच रथे। ओला का मोर देखे के शोभा हरे बेटी, नल हर नहीं चले ना, घर के हे त बूंद ह नइ चले, ए हत भले का कना। अरे हमर बेटी बेटा मन तो कथे वो, हमर नानी घर नल मोहाटीच में घर ले निकालो, लोटा में पानी धर के अइथे झोंक, हमर नानी मन पानी नी भरे कथे वो। ओ देखाय खरे बेटी, डोकरी ढाकरी संसार तो भाई एक झन मनखे बइठती तेला नल ला गड़िया दे हे का? गड़िया दे हन, दुआर हा भला बेकार हे। छोटे वाला पिचका नी लेते दाई, अउ अइसे पर के अइसे नल में कर दे का पानी ला। तब सगा सोदर आथे नी, तहन अइठे, अइठे का, त सगा मन देखही, ओतकी बेर चलही। ओ का चलही? नी भैया कर तो लेबल पाए हो, इही पानी भर देही, का कना गौ सगा ही कोनो तुंहर घर, तहन अइसे नल ला चालू करके दू दे, त सगा मन ला देखही, हा गा, एकर घर अच्छा नल हे भाई, बने व्यवस्था हे बे, अइसे कि भला कहा, पानी फटके झन फटके ओ टुटुरी। हमर दाई घर मोहाटी, मोहाटी ना। हो गया। आगू, आगू में ना। हाँ भैया। पानी ना कहीं। हाँ। ताकि मुंह सुखा जाई तेकर, फिजोए बर पानी नी निकले। आहा। अउ नल लगा हे मोहाटी में, हमर भाई बहू, हमर भौजी हा, बिचारी मन थर्रा जाथे, हमर सगा थन त अब्बड़ पानी भर। अउ ते सुते रहथस नवो दिन म। मोला कमाए नी भाई, हम ना नल ला देखथन तन, ई नल हती कर चलत होई दई, 4 बज्जी में उठे नी रहत होई, त भरत हों कि मैं पानी भरे नी लागो। हेलो चेक, हेलो, अइसे नी कहते, हेलो चेक, हेलो। कइसे माइक में आवाज नहीं करता, हेलो? आवाज बढ़ा मास्टर, आवाज बढ़ा। बढ़ा तो। Eco, eco. ज्यादा महंगा वाला नोहे का दाई हा? सस्ता वाला हे। सस्ता वाला हरे। बने दबत नहीं हे। दबत हे। चार्जिंग करा दे। इला खाबे त खजवाथे कथे का दाई? बढ़ाओ आवाज ला, बढ़ाओ, चली, चली। ट्रेबल, ट्रेबल दे, बेस। चल, बढ़ात हे आवाज, बढ़ात हे। ओ लपेटे खरे। अरे हो देखो, हमर नानी हा अपन बेटी मन के मया म देखो कइसे एहम चघे तेला, यहाँ देखो उम्र भी एहे नी करत हे। अउ नानी तोर कनिहा मन पिराथे का वो? कनिहा पिराथे, माड़ी पिराथे। तब बैगा कन नी देखातेस वो? ओ, का सियान आदमी का बैगा कर देखाबो बेटी। तब बहुत झन तो उसने देखाथे वो बैगा करा। देखाए वो। हमरा टोना जादू नहीं लगे। हाँ। ये है, सियान होगे ते कनिहा पिराही, ये सब पिराही। हाँ, ये बात सही कहेस दाई ते हा वो। इही बारी हो गे अब घर जाए के बेरा, तो हमन ह जावत हन घर। घर में अउ व्लॉग कंटिन्यू चलते रही। बहुत दिन बाद आहे, देखो संगवारी हो, सब सुख दुख गोठियाए में फुर्सत नी हे। देखो नहाए खोरे नी हे, अउ सुबह के 10 बजती आगे। ये देखो, एमन हरे ममा के बेटी मन हा, मतलब हमर बहिनी। अउ ए दऊ मामी सब, सब अकर हा खतरा सुख दुख गोठियाई में पूरा, गोठियान में तुमन कार चुप हो गे। साइलेंट। संगवारी हो, तो हमन ह बिहना बेरा के नहा खा के आ चुके हन। त देखो, सब झन खाए बर बैठे हे, अउ मोर बर भात खंगे हे, त मैं रुके हवं, ओती चुराथे भात। ए देखो, ए माता अभी ऐसे अर्धनारीश्वर वाला पहिने हे, ओदे। आन देखाहूं तो ना, अर्धनारीश्वर ला। ए देखो, अर्धनारीश्वर, मौसी के बेटी हरे हा। आ बेटे, कोन का का साग खात हवो? इडहर। वहाँ देख खतरा बैठे हे। सलगा बरा का? सलगा बरा। सलगा बरा इडहर। हाँ, मैं देखात हों ना, ओती मामी भात रांधत हा, देखात हों। एकर रसोई ल देखात हों। वाह, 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 वाह। हाँ, चलो। ए देखे ती मामी बिचारी हा, एकर काम झांकी होत अउ रंधई गढ़ई में फुर्सत नहीं है बिचारी ला, फेर भात चुर गे देखो। मोर बर निकट भात बचा है, सब झन खा के खबड़ी मन हा, ओती चुरत भात ल खाहूं बाद में। ए देखो मोर फेवरेट चटनी, नानी घर आथों नहीं, खतरा खत्म है, मजा आ जाथे। इतना चुक में नहीं पेट भरे कर। साग तो कुछ भी साग रहा, चटनी बिना नहीं चले ब्रो। गाड़ी है। ज्यादा था चटनी। नहीं दे इसको। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए पिए बर अगवा जाथन। ए हा भाई, ए हा देख, मैं खात रहे हों त मोर पतरी मा पूरा देख कैसे लचट्टी बरोबर ये तो कहते हैं, का कहते हैं? जूठा खाए से प्यार का बढ़थे? प्यार बढ़थे। संगवारी हो, एक नंबर के लचट्टी हे, देख ले, अभीचे आइस अपन घर ले, अउ मोर थारी, पतरी में बैठ गे हे दे, अउ कहींच नहीं हे, तेला चांटत देख सकत हो दे। नहीं संगवारी हो, लचट्टी नहीं, एकदम हदरही हो। एक नंबर के हरामी। कहीं लागे को रांधे हो साग ला। मैं रांधे हूँ। इम्पॉसिबल। इम्पॉसिबल। मैं रांधे। नंबर बोले हैं, संगवारी हो, हमन नहा धो आ गे हन, लेकिन इतना ज्यादा दंद हे, इतना ज्यादा दंद हे, झांकी देखे बर आन त देखो, सबके हालत हे टाइट। श्री त्रिलोक यादव से निवेदन करूं, बोलते कि ए जगह कतना गर्मा, त पीछे मतलब ठंडा हे, त ओकर का सेती ठंडा हे, खाली हमन बता सकते का सेती ठंडा हे। ओकर मने लागथे संगवारी हो, हमन आ गे झांकी देखे ला, लेकिन सोचत हन कि कतना देर ले बैठ सकबो, बढ़िया हे, ज्यादा गर्मी हे, तो हमन हा गर्मी झेलत हन। आप जम्मो झन ला वंदन हे। भाई हो, हमर गाँव रातापार, जिहाँ के महिमा तुहर गाँव से कम हे। काबर पचपेड़ी के नाम केवल नामे नहीं, बल्कि इहाँ के माटी मा आनी बानी के कला संगीत अउ समाज सेवा के भावना जिहाँ के मन के मन मा भरे हे। ये माटी